अउ ए साल संगवारी हो, आप मन ला रंग रंग के झूला देखे बर मिलही, जैसे कि आप मन देख सकत हो। अउ मेला के ग्राउंड देख सकत हो संगवारी हो आप मन ह, ये दे आकाश झूला एक ठो पूरा लग के कंप्लीट हो चुके हे, अउ डोंगा वाला भी झूला हे, अउ बहुत सारा झूला हे संगवारी हो ये साल, पिछले साल के अपेक्षा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कैसे हो आप मन? उम्मीद करथो कि आप सब झन मस्त हो। आप मन के स्वागत हे संगवारी हो मोर फिर से एक नए ब्लॉग वीडियो में। अउ आज की वीडियो संगवारी हो काफी इंटरेस्टिंग होने वाला हे, काबर कि छत्तीसगढ़ के प्रयागराज राजिम में संगवारी हो 15 दिन के कुंभ मेला लगने वाला हे, जेकर संगवारी हो ए साल मेला स्थल ह चेंज हो गए हे, जगह चेंज हो गए हे। जे ह मेन चौक में होए संगवारी हो मीना बाजार, ओ ह चौबे बांधा रोड में चल दे हे राजिम के ही। त बने रहो संगवारी हो कंटिन्यू वीडियो में, आप मन ला पूरा नवा जगह के जानकारी देथो, कौन से जगह होही ते अउ का का हे, पूरा डिटेल से आप मन ला जानकारी दूहूँ संगवारी हो, कंटिन्यू वीडियो में बने रहो। अउ अभी मैं पहुँच गए हूँ संगवारी हो, पिछले साल जो मेला स्थल लगे, जो मीना बाजार भराए, वहाँ पहुँच गए हूँ, जैसे कि आप मन देख सकत हो। अउ ये साल संगवारी हो जगह चेंज हो गए हे, ये जगह जो मीना बाजार भराए, वो ह चौबे बांधा रोड में शिफ्ट हो गए हे। त बने रहो कंटिन्यू वीडियो में संगवारी हो। अब मैं आप मन ला ले चलत हूँ चौबे बांधा रोड, जिहाँ नवा मेला स्थल लगे हे वहाँ। त बने रहो कंटिन्यू वीडियो में। अउ मेला संगवारी हो 12 तारीख से चालू होने वाला हे। अउ ये हरे संगवारी हो राजिम के मेन चौक। अउ ये हरे बस स्टैंड, जैसे कि आप मन देख सकत हो। अउ यही से संगवारी हो आप मन ला जाए बर पड़ही गरियाबंद वाला रोड में सीधा। अउ अभी संगवारी हो मैं ह जात हो गरियाबंद वाला रोड में। अउ राजिम में ही संगवारी हो आप मन ला गरियाबंद वाला रोड से जस्ट राइट साइड कटे बर पड़ही। अउ ये आप मन देख सकत हो संगवारी हो, चौबे बांधा जाए के रोड में भव्य स्वागत गेट बनाए गए हे। आगे निकाल। अउ अभी संगवारी हो, मैं ह फाइनली पहुंच गए हूँ जो राजिम मेला के नवा ग्राउंड बने हे, मेला स्थल बने हे वहाँ। जैसे कि आप मन देख सकत हो, ये हरे मेन स्वागत गेट मेला स्थल जाए के। अउ ये सामने आप मन देख सकत हो आकाश झूला दिखत हे। त बने रहो कंटिन्यू वीडियो में संगवारी हो। अब मैं आप मन ला ले चलथो अंदर अउ पूरा व्यू दिखाथो अंदर के। हाँ। अउ अभी मैं आ चुके हूँ संगवारी हो मीना बाजार के जस्ट अंदर में, जैसे कि आप मन देख सकत हो ये दे। अउ सबसे पहली संगवारी हो आप मन ला देखे बर मिलही, ये दे आप मन देख सकत हो फिश टनल लिखा हे, जो जल परी हे संगवारी हो वही वाला हरे लगत मोला। अउ सबसे पहली आप मन ला यही देखे बर मिलही। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, आप मन ला ले चलथो संगवारी हो यहाँ अंदर। ये काम वाम चलत हे, आप मन देख सकत हो तैयारी। अउ तैयारी चलत संगवारी हो। अउ ये साल के संगवारी हो जो मेला ग्राउंड हे, वो ह संगवारी हो 52 एकड़ जमीन में होत हे। अउ फुल जगह हे संगवारी हो, ये साल अच्छा लगही, भव्य होवत हे। अउ भीड़ काफी जबरदस्त रही वैसे लगत मोला। अउ अभी संगवारी हो पूरा काम चलते हे। अउ 12 तारीख से मेला प्रारंभ होने वाला हे, लेकिन अभी कंप्लीट नहीं होए हे। हाँ भाई, भैया मन काम करत हे, आप मन देख सकत हो। अउ मेला के ग्राउंड देख सकत हो संगवारी हो आप मन ह, ये दे आकाश झूला एक ठो पूरा लग के कंप्लीट हो चुके हे। अउ डोंगा वाला भी झूला हे, अउ बहुत सारा झूला हे संगवारी हो ये साल, पिछले साल के अपेक्षा। अउ देख ठो अउ हे डोंगा वाला। अउ इहाँ संगवारी हो, ये साल एनिमल शो वाला भी आहे, जैसे कि आप मन देख सकत हो, ये दे, जेमे चील के जबरदस्त आकृति बना हे। अउ ये साल संगवारी हो, आप मन ला रंग रंग के झूला देखे बर मिलही, जैसे कि आप मन देख सकत हो। अउ मैं खुद नहीं जानो संगवारी हो एकर मन के नाम ला। यहाँ दे अरबन चरबन झूला आहे, यहाँ दऊ। पिछले जो मीना बाजार भराए संगवारी हो, वो जगह थोड़ा से छोटे हो जाए, ओकर वजह से ना झूला वगैरह भी उतना ज़्यादा नहीं आ पाए। अउ ये साल संगवारी हो पहली बार होत हे, मेर शुरुआती हरे, लेकिन काफ़ी अलग-अलग प्रकार के झूला आहे अउ जबरदस्त लागत संगवारी हो ये साल। अब यहाँ संगवारी हो आप मन देख सकत हो, ये दे मौत कुआं भी आहे। अउ अभी मेला के तैयारी चलतेच हे संगवारी हो, सिर्फ 2 दिन बस अउ बचे हे। अभी जस्ट आप मन ला दिखाए हों मीना बाजार, अउ अब मैं आप मन ला ले चलत हों यहाँ के जो कार्यक्रम स्थल हे वहाँ। अउ बने रहो कंटिन्यू वीडियो में संगवारी हो। अब मैं आप मन ला ले चलत हों कार्यक्रम स्थल। कार्यक्रम स्थल ह संगवारी हो, आप मन ला देखे बर मिलही जस्ट ए मीना बाजार के सामने में, ओ आप मन देख सकत हो संगवारी हो, सामने वही हरे कार्यक्रम स्थल। त बने रहो कंटिन्यू वीडियो में संगवारी हो, अब मैं आप मन ला ले चलत हों वही। अउ मीना बाजार के जस्ट बाद संगवारी हो हेलीपैड बना हे, अउ ए हरे संगवारी हो कार्यक्रम स्थल। ए त अभी भी काम चलतेच हे, आप मन देख सकत हो संगवारी हो। मेला के ग्राउंड बहुत बड़े हे, मतलब पिछले साल के अपेक्षा काफी जबरदस्त लगत मोला। अउ ए आप मन देख सकत हो पंडाल वगैरह भी लगे हे। अउ ए जग संगवारी हो अभी थोड़ा से भीड़ हे, जेमे दुकान पर्ची देथे, आप मन देख सकत हो एमन सब काउंटर बनही। अउ पिछले साल के अपेक्षा संगवारी हो ए साल जगह काफी जबरदस्त हे। अउ अभी संगवारी हो फाइनली मैं पहुंच गए हों मेला ग्राउंड के जो नवा कार्यक्रम स्थल बने हे वहाँ। आप मन देख सकत हो संगवारी हो, ए हरे कार्यक्रम स्थल जे अभी काम चलत हे अउ बनत हे। अउ आप मन देख सकत हो पूरा कुर्सी वगैरह सब लग गए हे, तैयारी पूरा हो गए हे ए जगह। एदा आप मन देख सकत हो, एकर कार्यक्रम स्थल के जस्ट बाद संगवारी हो एक अउ मंच बने हे, ओला दिखात हों आप मन ला। एदा आप मन देख सकत हो संगवारी हो, जबरदस्त मंच बने हे, भव्य बड़े जान। अउ ओमे संगवारी हो कुर्सी वगैरह भी लगे हे, आप मन देख सकत हो। अउ ए साल के संगवारी हो जो मेला होवत संगवारी हो, ओ होवत हे 52 एकड़ जगह में। अउ जैसे कि आप मन देख सकत हो संगवारी हो, जो कार्यक्रम स्थल बने हे वो काफी बड़े हे अउ स्पेस आप मन खुद ही देख सकत हो। ए हरे संगवारी हो कार्यक्रम स्थल, जैसे कि आप मन देख सकत हो बहुत ही पास से, अउ अभी भी काम चलतेच हे संगवारी हो। अउ अभी जस्ट संगवारी हो आप मन ला दिखाए हों कार्यक्रम स्थल ला, ओकर जस्ट नीचे में संगवारी हो आप मन देख सकत हो एदे दुकान वाला काउंटर लगे हे, जेमे मेला भराही, आप मन देख सकत हो एदे सब दुकान पानी लगही एमन में। अउ मंच के जस्ट बाद संगवारी हो आप मन देख सकत हो एदे राजिम कुंभ कल्प बने हे, जेमे एदे कंप्लीट होत हे संगवारी हो। अउ नवा मेला स्थल में आए बर संगवारी हो, नंदिया के तीरे तीर जो राजीव लोचन कुलेश्वर महादेव के मंदिर के जस्ट नंदिया हे संगवारी, ओकर तीरे तीर रास्ता बने हे, जैसे कि आप मन देख सकत हो। अउ यही से संगवारी हो मेला स्थल में जाना हे, जे पैदल आए के रास्ता ए हा। अउ आप मन इहाँ आना चाहू संगवारी हो तो रोड से भी आ सकत हो, जेमे मैं आए हों। अउ नंदी के तीर तीर अउ रास्ता बने हे संगवारी। त राजिम कुंभ मेला के संगवारी हो आप मन ला पूरा डिटेल से जानकारी दे हों। त वीडियो अच्छा लागिस होही संगवारी हो त वीडियो ला एक लाइक करके चैनल ला सब्सक्राइब जरूर से कर दुहू। त आज के लिए बस इतना ही संगवारी हो, मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए राधे राधे, बाय बाय।